ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੰਪੋਨੈਂਟ ਹੈਗਾ ਨਾ, ਅਸੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ ਮਸ਼ੀਨਿੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਕੀਤਾ ਸੀਗਾ ਕੰਟੂਰ ਹੈ ਨਾ। ਇੱਕ ਵਾਰੀ ਕੰਟੂਰ ਕਰਨਾ ਤੇ ਇੱਕ ਆਪਾਂ ਡਾਇਨਿਕ ਕਰਨਾ। ਡਾਇਨਿਕ ਇਹ ਦੋਨੋਂ ਆਪਰੇਸ਼ਨ ਕਰਾਂਗੇ ਅਜੇ, ਕਾਊਂਟਰ ਕੰਟੂਰ ਤੇ ਡਾਇਨਿਕ ਮਿਲਿੰਗ। ਕੰਟੂਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ, ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਵੀ ਸੀਗਾ ਕਿ ਅਸੀਂ ਚੇਂਜ ਜਦ ਸਿਲੈਕਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਚੇਂਜ ਸਿਲੈਕਟ ਹੋ ਗਈ ਬਾਉਂਡਰੀ। ਇੱਥੋਂ ਅਸੀਂ ਟੂਲ ਦੇਤਾ ਸਿਲੈਕਟ ਟੂਲ। ਇਹ ਜਿਹੜੇ ਹੈਗੇ ਸਾਰੇ 2D ਕੰਟੂਰ ਟੂਲ, 2D ਕੰਟੂਰ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਜੋ ਵੀ ਆਪਾਂ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਬਣਾ ਰਹੇ ਹਾਂ 2D ਦਾ ਹੈ। ਆਪਾਂ ਫਲੈਟ ਐਂਡ ਮਿਲ ਲੈ ਲਿਆ। ਇੱਕ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਸੀਗਾ ਫਿਲਟਰ ਹੈ ਨਾ, ਵੀ ਇੱਥੇ ਇਕੁਅਲ ਕਰ ਦਾਂਗੇ 10 8 ਕਰਤਾ ਤਾਂ ਹੁਣ 8 ਵਾਲੇ ਟੂਲ ਆਉਣਗੇ, ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਜੇ ਅਸੀਂ ਫਿਲਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਥੇ ਇਕੁਅਲ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਇਗਨੋਰ ਕਰਤਾ ਤੇ ਫਿਲਟਰ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਇਗਨੋਰ ਕਰਤਾ। ਜੇ ਆਪਾਂ ਲਾਇਬ੍ਰੇਰੀ 'ਚ ਜਾਵਾਂਗੇ ਤਾਂ ਫਿਰ ਸਾਰੇ ਹੀ ਆ ਜਾਣਗੇ ਟੂਲ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਆਪਾਂ ਫਲੈਟ ਐਂਡ ਮਿਲ 10 ਦਾ ਲੈ ਲਿਆ। ਫੀਡ ਸਪੀਡ ਦੇ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਸਪਿੰਡਲ ਸਪੀਡ ਦੇ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਕਲੌਕਵਾਈਜ਼ ਚਲਾਉਣਾ ਹੈ, ਕਾਊਂਟਰ ਕਲੌਕਵਾਈਜ਼ ਚਲਾਉਣਾ, ਪਲੰਜ ਰੇਟ ਦੇ ਸਕਦੇ ਹੈਗੇ ਆ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਟੂਲ ਦਾ ਡਾਇਆਮੀਟਰ ਵੀ ਚੇਂਜ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਭਾਵੇਂ ਆਪਾਂ 10 ਦਾ ਲਿਆ ਹੈ ਇੱਥੋਂ ਆਪਾਂ ਚੇਂਜ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ ਫਿਰ ਵੀ, ਠੀਕ ਹੈ। ਕਾਰਨਰ ਰੇਡੀਅਸ ਚੇਂਜ ਕਰ ਸਕਦੇ ਹਾਂ। ਇਹ ਟੂਲ ਨੰਬਰ ਜ਼ਰੂਰ ਦੇਖ ਲੈਣਾ, ਜ਼ਰੂਰ ਚੈੱਕ ਕਰ ਲੈਣਾ ਬਈ ਟੂਲ ਨੰਬਰ ਸਹੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ ਨਾ, ਕਿਉਂਕਿ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹੀ ਟੂਲ ਨੰਬਰ ਆ ਜਾਊਗਾ। ਕਟਿੰਗ ਪੈਰਾਮੀਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਾਂ ਦੇਖੀਏ ਜੇ ਇੱਕ ਹੋਰ ਸੀਗਾ ਟੂਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਆਪਾਂ ਜਦੋਂ ਮੇਰੇ ਕਿੰਨੇ ਮਸ਼ੀਨਾਂ ਟੂਲ ਚੇਂਜਰ ਚੱਲਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਦਾ, ਇੱਕ ਹੋ ਰਿਹਾ ਤਾਂ ਚੱਕਰ ਦਾ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਕੋਈ ਨਹੀਂ ਨੰਬਰ ਟੂਲ ਦਾ ਕੋਈ ਤਾਂ ਹੀ ਲੈਣਾ। ਹਾਂ ਬਟ ਆਪਾਂ ਇਹ ਤਾਂ ਆਪਣਾ ਫਿਊਚਰ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਨਾ, ਤੇ ਫਿਊਚਰ ਦੀਆਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਹੈ ਉਹਦੇ ਵੀ ਟੂਲ ਨੰਬਰ ਆਊਗਾ। ਇੱਕ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਕਟਿੰਗ ਪੈਰਾਮੀਟਰ। ਕਟਿੰਗ ਪੈਰਾਮੀਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਕੰਪਨਸੇਸ਼ਨ ਆਫ ਕਰ ਦਿੰਦਾ, ਠੀਕ ਹੈ। ਕੰਪਨਸੇਸ਼ਨ ਆਫ ਕਰਨ ਨਾਲ ਟੂਲ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ, ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਪਾਥ ਹੈ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਚੱਲੂਗਾ। ਫਿਰ ਆਪਾਂ ਚੇਂਜਸ ਕਰਕੇ ਦੇਖਾਂਗੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਰ ਕੀ ਆਪਸ਼ਨਸ ਹੈਗੀਆਂ। ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਵਾਰੀ ਚਲਾ ਦਿੰਦੇ ਹਾਂ। ਇੱਥੇ ਐਬਸੋਲੂਟ ਚਾਹੀਦਾ, ਇੱਥੇ ਐਬਸੋਲੂਟ ਚਾਹੀਦਾ, ਇੱਥੇ ਵੀ ਐਬਸੋਲੂਟ, ਸਾਰੇ ਐਬਸੋਲੂਟ ਕਰਕੇ ਚਲਾਵਾਂ ਤੇ ਸਾਡਾ ਟੂਲ ਪਾਥ ਕ੍ਰੀਏਟ ਹੋ ਗਿਆ। ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਚਲਾ ਕੇ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹਾਂ, ਪਲੇ ਕਰਾਂਗੇ, ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਸਪੀਡ ਚੇਂਜ ਕਰ ਲੈਂਦੇ ਹਾਂ। ਜੋ ਅਸੀਂ ਪਾਥ ਸਿਲੈਕਟ ਕੀਤਾ ਉਹਦੇ ਅਕੋਰਡਿੰਗ ਟੂਲ ਮੇਰਾ ਚੱਲ ਗਿਆ। ਇਹ ਪਹਿਲੀ ਚੀਜ਼ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਆਪਾਂ ਨਾ ਇੱਕ ਹੋਰ ਆਪਰੇਸ਼ਨ ਬਣਾ ਲੈਂਦੇ ਹਾਂ ਤਾਂ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ ਸਟੈਪ ਬਾਈ ਸਟੈਪ ਸਾਰੇ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਣ ਕਿ ਕੀ ਫਰਕ ਪੈ ਰਿਹਾ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਇਹੀ ਕੰਟੂਰ ਵਾਲਾ ਹੀ ਆਪਰੇਸ਼ਨ ਦੁਬਾਰਾ ਚਲਾ ਰਿਹਾ ਮੈਂ, ਦੁਬਾਰਾ ਉਹੀ ਚੇਂਜ ਸਿਲੈਕਟ ਕਰ ਰਿਹਾ ਮੈਂ, ਇਹਨੂੰ ਡੀਸਿਲੈਕਟ ਕਰ ਸਕਦੇ ਆਪਾਂ। ਅੱਛਾ ਮੈਂ ਨਾ ਪਹਿਲਾਂ ਇੱਕ ਕੰਮ ਕਰਦਾ, ਇਹਨੂੰ ਕੈਂਸਲ ਕਰਦਾ ਤੇ ਇਹ ਟੂਲ ਪਾਥ ਨੂੰ ਹਾਈਡ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਇੱਥੋਂ ਹਾਈਡ ਕਰ ਦਾਂ ਤੇ ਟੂਲ ਸਿਲੈਕਟ ਕਰਕੇ ਇਹਨੂੰ ਹਾਈਡ ਕਰ ਦਾਂਗੇ ਤਾਂ ਉਹ ਟੂਲ ਪਾਥ ਹਾਈਡ ਹੋ ਗਿਆ, ਤਾਂ ਕਿ ਮੈਨੂੰ ਅਗਲਾ ਬਣਾਉਂਦੇ ਹੋਏ ਜ਼ਿਆਦਾ ਦਿੱਕਤ ਨਾ ਆਵੇ। ਇਹਨੂੰ ਸਿਲੈਕਟ ਕਰਾਂਗੇ, ਇਹ ਸਿਲੈਕਟ ਹੋ ਗਿਆ, ਓਕੇ। ਹੁਣ ਆਪਾਂ ਦੇਖਿਆ ਸੀਗਾ ਵੀ ਅਸੀਂ ਟੂਲ ਤਾਂ ਲੈ ਲਿਆ, ਕਟਿੰਗ ਪੈਰਾਮੀਟਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੰਪਨਸੇਸ਼ਨ ਆਫ ਕਰਤੀ, ਪਰ ਮੈਂ ਜੇ ਡੈਪਥ ਔਨ ਕਰ ਦਵਾਂ, ਡੈਪਥ ਕੱਟ ਤੇ ਰਫਿੰਗ ਦੇ ਕਿੰਨੇ ਸਟੈਪ, ਕਿੰਨੇ ਐਮ ਦਾ ਕੱਟ ਲਗਾਉਣਾ ਹੈ ਤੇ ਫਿਨਿਸ਼ਿੰਗ 'ਚ ਕਿੰਨਾ, ਮਤਲਬ ਕਿ ਜਿਹੜੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਉਸ ਦਿਨ ਦੇਖ ਰਹੇ ਸੀਗੇ ਕਿ ਸਾਡੇ ਕੋਲ 23 mm ਮਟੀਰੀਅਲ ਹੈ, ਜੇ ਅਸੀਂ ਇੱਥੇ 2 mm ਕਰਤਾ ਤਾਂ ਉਹ 22 ਤੱਕ ਹੀ ਕੱਟੂਗਾ। ਜਿਹੜਾ 1 mm ਮਟੀਰੀਅਲ ਬਚ ਗਿਆ ਉਹਨੂੰ ਇੱਕੋ ਵਾਰੀ 'ਚ ਕੱਟ ਦੇਣਾ ਜਾਂ 0.2 ਕਰਕੇ 0.2 ਦੇ ਕੱਟ ਲਗਾਣੇ ਜਾਂ 0.5 ਦੇ ਕੱਟ ਲਗਾਣੇ, ਠੀਕ ਹੈ। ਵੈਸੇ ਤਾਂ 2 mm ਕਦੇ ਭਰੀਦਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਪਰ ਆਪਾਂ ਟਾਈਮ ਬਚਾਉਣ ਵਾਸਤੇ ਭਰ ਰਹੇ। ਕੀਪ ਟੂਲ ਡਾਊਨ ਕਰ ਦਾਂਗੇ ਤਾਂ ਹਰ ਵਾਰੀ ਟੂਲ ਥੱਲੇ ਆਊਗਾ, ਅਦਰਵਾਈਜ਼ ਉਹ ਇੱਕ ਕੱਟ ਮਾਰ ਕੇ ਉੱਪਰ ਉਠੂਗਾ ਫਿਰ ਥੱਲੇ ਜਾਊਗਾ, ठीक है। कीप टूल डाउन यानी हर बार ऑटोमेटिकली थल्ले ही जाए। बाय कंटूर बाय डेप्थ हमने दसदा थोड़ी देर च, ठीक है। पहला आप ਇਹਦਾ ਹੀ ਹੱਲ ਦੇਖਦੇ ਹਾਂ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਹੋਇਆ। बट ये डेप्थ ऑफ कट पर क्यों नहीं चलूगा, क्योंकि लिंकिंग पैरामीटर से मेरा हाले 0 है। जे मैं इनू माइनस च वैल्यू दे देवां 10, ठीक है, फिर मेरा ये
10 mm तक मटीरियल कटूगा। ठीक है, ये ਜਿਹੜਾ ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਲੀਡ ਇਨ ਲੀਡ ਆਊਟ। ਲੀਡ ਇਨ ਲੀਡ ਆਊਟ, ਲੀਡ ਇਨ ਲੀਡ ਆਊਟ ਔਨ ਹੈ, ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਪਾਥ ਬਾਹਰੋਂ ਆਂਦਾ ਪਿਆ ਮੇਰਾ। ठीक है, लीड इन लीड आउट फिलहाल मैं बंद कर देना ताकि मेरा सीधा ही टूल आ जाए। ठीक है नी, ये मेरा सीधा टूल आ रहा है। इन्हें आप चला के देख सकते हैं, आप -10 किया तो इन्हें 2-2 mm के कट लगा रहे हैं। जे मैं टॉप व्यू करके दिखावा तो देखो बिल्कुल लाइन के उत्ते उत्ते चल रहे हैं। सेंटर से हाँ, ये आ जी विंडो आ रही है, आ टूल होल्डर नज़र आ रहा है। इतों आप डिस्प्ले होल्डर करना है कि नहीं करना, टूल करना है कि नहीं करना, जिहड़ी जिहड़ी चीज़ ऑन कर देंगे वो दिखने लग जाएगी। ठीक है, मैं टूल बंद करता टूल आ जाए, जो चीज़ देखनी है वो चीज़ आप देख सकते हैं। ठीक है, जे मैं इनू ऑन कर देना क्विक वेरीफाई तो सानू दिखाता है कि मेरा टूल कित्थे कित्थे जाऊगा। इनू ऑन करता, हम प्ले करा, पाथ नज़र आ रहा था। ठीक है ना, मर्जी है, देखना चाहते हैं देख सकते, नहीं देखना चाहते कोई दिक्कत नहीं। ठीक है, तीजी चीज़ आप होर की देखी ली, कंपनसेशन ऑफ करन दी बजाए मैं इनू करता कंप्यूटर। हुण लैफ्ट साइड चाहिए, ओके, जनरेट। ठीक है, तो हम टूल बार देखेंगे तो देखो इनू टॉप व्यू कर देना। हुण ये बार बार चल रहा पाथ दे। ठीक है नी, उस तो बाद आप होर की देखिया सीगा, एक राइट अंदर कर दिया। हाँ, जे अंदर कर देंगे तो लेफ्ट की जगह राइट कर दो, ओके, जनरेट। तो ये टूल जिहड़ा पाथ साडा है उहदे अंदर अंदर चलूगा। एक बारी ना मैं इनू भी हाइड कर देना तो इत्थे शार्प एज बना देने वायर फ्रेम ਜਿਹੜੇ ਆਪਾਂ ਚਾ ਹਾਈਡ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ ਦੁਬਾਰਾ ਵੀ ਆ ਜਾਂਦੇ ਫਿਰ ਉਹਦੇ। हाँ हाँ, ਉੱਥੇ ਹੀ ਹਾਈਡ ਆ ਜਾਏ, ਦੁਬਾਰਾ ਆ ਜਾਏ। ਉਹ ਤਾਂ ਜਸਟ ਮੈਂ ਦੇਖਣ ਵਾਸਤੇ ਬੰਦ ਕੀਤਾ ਹੈਗਾ। ਇਹਨੂੰ ਐਕਸਟੈਂਡ ਕਰ ਲੈਂਦੇ ਆ, 28 ਕਰ ਦੇਣਾ। ठीक है, ये मैं एक्स्ट्रा क्यों करते ताकि इत्थे मैं कॉर्नर बना सकूं। ठीक है, एक्स्ट्रा मैं ट्रिम करता भी। ठीक है, साढ़े टूल पाथ गलत हो कोई गल नहीं, अनडू कर लेने, उन्होंने डिलीट नहीं कर सकते जोड़े, क्योंकि उत्थे यूज हो रहे हैं ना पहले प्रोग्राम पहले वाले प्रोग्रामों के। चलो कोई गल नहीं, तो ये हो गया मेरा फिल्टर लग गया, फिल्टर हटा दिए एक तरीके नाल। हुण मैं एक होर ऑपरेशन करना चाहना, कंटूर का ही पाथ सिलेक्ट किया, ओके किया, तो अभी कटिंग पैरामीटर के विच इत्थे ऑप्शन देता इंटरनल रेडियस 5 का, एक्सटर्नल रेडियस 5 या 10 कर दो, 10 का ला दो। ठीक है, जब मैं सिलेक्ट किया तो मैं देखो ज्योमेट्री में तुहानूं दोबारा दिखावां तो सिलेक्ट मैं शार्प एज किया है, पर जिहड़ा प्रोग्राम बनया उत्थे फिलेट आटोमैटिकली लग गई। मतलब जे सानू किसी प्रोग्राम दे विच 5 जगह फिलेट लगानी है सेम रेडियस की, फिर सानू उत्थे फिलेट लगाने की लोड़ नहीं है स्कैच च। जिथे जिथे असीं
शार्प एज होगा उन्हें ऑटोमेटिकली लगा देना, ठीक है नी। कंपनसेशन ऑफ कर देने, जनरेट कर देने, तो साढ़े कोल ਉਹਦੇ ਉੱਤੇ टूल पास बन गया, ठीक। जे मैं इत्थे स्टॉक दे दूँ, स्टॉक देने वास्ते इत्थे आपां एक रैक्टेंगल बना लेंगे हैं, ठीक है। इन्हों डिलीट कर देंगे, एक मैं स्टॉक बना लिया, ठीक है। स्टॉक दे विच इत्थे रैक्टेंगुलर, इत्थे सिलेक्ट कॉर्नर, एक कॉर्नर है ते एक कॉर्नर है, ते कितना मोटा चाहिए, मैं कहा जी 10 mm मोटा चाहिए, ओके। ये 10 mm का स्टॉक नज़र आने लग जाएगा, ठीक है ना। हुण जब आप वेरीफाई करांगे फिर ये सानू उदां दे ही मटीरियल कट के दिता। ये अलग विंडो खुलती है, ठीक है ना। तो प्ले करांगे, हुण इन्हें कट के क्यों नहीं दिखाया सानू, उसदा रीज़न छोटा जिहा ही है बहुत, कि असी पैरामीटर दे विच जिहड़ी कटिंग पैरामीटर दे विच लिंकिंग पैरामीटर इत्थे आपां 0 है, जिथे मैं -2 कर दूंगा, ओके। जनरेट इन्हूं क्लिक किया, वेरीफाई करना आपां, वेरीफाई। हुण जो मैं प्ले करूँगा तो वो ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਕੱਟ ਕੇ ਦਿਖਾ, ठीक हो गई। एक होर चीज़, मैं इहदा स्टॉक दोबारा लेना, अनसिलेक्ट ऑल कर दो, ठीक है। तो इनू कर देने एक बारी बंद, तो इनू एक्सट्रूड कर लेने, जिहड़ा साडा स्कैच बनया होया इनू मैं एक्सट्रूड कर लिया, क्रिएट बॉडी करके डायरेक्शन थल्ले होनी चाहिए, 10 एक्सट्रूड कर लिया मैं, ठीक है, ओके करता। हुण मैं स्टॉक दे विच सॉलिड लैके इनू एज ए सॉलिड ले लिया, ठीक है, ठीक है। हुण मैं एक नया ऑपरेशन करूँगा जिहदे विच मैं इहदे अंदर टूल चलाना है, ठीक है, क्योंकि ये मेरा स्टॉक है, तो ये मेरा टूल पाथ है, तो कटिंग टूल आपां उही वाला ले लिया, कटिंग पैरामीटर दे विच कंपनसेशन ऑन करके अंदरले पासे चला देना मैं टूल, तो कितना चलावे अंदर, -5 तक जावे, ठीक है। तो डेप्थ ऑफ कट मैं बंद कर देना ताकि सीधा 5 mm तक ही जा, वो -5 ते ही चले, मैं 2-2 mm के कट नहीं मारने, मैं सीधा 5 बाहर। हाँ, एक चीज़ करके दिखाना चाहना मैं तुहानू, देखोगे तो समझ आऊगा। प्रोग्राम मेरा बन गया, वेरीफाई मैं करना, प्ले जब आप करा, देखो उन्हें अंदरले पासे 5-5 के हिसाब नाल कटता, ठीक है। हुण आपां की कवांगे, मैं क्यों किया ये सारा कुछ, ताकि मैं इत्थे आपां जिहड़ा डिस्टेंस देंदे सीगे वो आपते ये आपां कर सकते, ये तो दूर चलूगा ना। हुण मैं इत्थे 4.5 कर देना, ठीक है, फिर 4.5 मटीरियल छड्डना है, दोबारा जनरेट इनू वेरीफाई, हम देखते हैं कितने चलता है, ठीक है।
5 ਦਿਨ ਉਹਨੇ ਮਟੀਰੀਅਲ ਛੱਡ ਦਿੱਤਾ। ਜੇ ਅਸੀਂ ਇਹਨੂੰ ਲੈਫਟ ਕਰ ਦਈਏ ਜਨਰੇਟ ਤੇ ਬਾਹਰਲੇ ਪਾਸੇ ਆ ਗਿਆ। ਹੁਣ ਜੇ ਵੈਰੀਫਾਈ ਕਰਾਂਗੇ ਤਾਂ ਇਹ ਹਵਾ 'ਚ ਚੱਲ ਗਿਆ, ਇਹਨੇ ਕੁਝ ਨਹੀਂ ਕੱਟਿਆ। ਕਿਉਂਕਿ 5 ਆਫਸੈਟ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ। ਤੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਸਟਾਕ ਨੂੰ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ -0.5 ठीक है। वो देखो लाल हो गया, देखिए चला के वेरीफाई करके देखिए। -0.5 अंदर कट गया। ठीक है। हुण इन्हें फिल्टा क्यों छड्डतियां, क्योंकि साडे इत्थे फिल्टां वाला ऑन है। इन्हों 0 कर दो, फिर उन्हें वो कॉर्नर भी कट देना। मतलब छोटी छोटी चीज़ां हैगियां, इन्हों कर करके देखांगे तां ही समझ आऊगा कि जिन्नी ऑप्शन खोल के देखना, चला चला के देखी जाओ। हाँ ठीक है ना। मैं ऐसे ही कट रहे हैं ये ਜਿਹੜੀ ਹੁਣ ਆ ਹੈ ਨਾ, ਇਹ ਵਧੀਆ ਮਾਈਨਸ ਵਾਲੀ। हाँ मतलब प्रोफाइल कटनी पैंदी ना। हाँ तो ड्रैग ऑफसेट मारो 0.5 फिर प्रोग्राम बनाओ। हाँ ਇਹਦੇ ਚ ਹੈਗਾ ਕਿਸੇ ਦੀ ਜਿੰਨੀ ਪ੍ਰੋਫਾਈਲ ਬਣੀ ਉਹਨੂੰ ਰਹਿਣ ਦਿਓ, ਜਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਮਾਈਨਸ ਕਰਕੇ 0.5 ਚਲਾਣਾ ਉਹ ਵੀ ਚਲਾਓ। हाँ मतलब अपना वो प्रॉब्लम नहीं ना, दिमाग से ज़्यादा बोझ नहीं पऊगा। ठीक है। ये सारा कुछ होने तो बाद जदे तो पोस्ट प्रोसैस करना है, इतने क्लिक करो। ਹੁਣ ਸਾਰੇ ਆਪਰੇਸ਼ਨ ਆ ਗਏ, ਆਪਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਇਕੱਠੇ ਵੀ ਵੈਰੀਫਾਈ ਕਰ ਸਕਦੇ। ਇੱਥੇ ਟੂਲ ਪਾਥ ਤੇ ਕਲਿੱਕ ਕਰੋ, ਵੈਰੀਫਾਈ। ਠੀਕ ਨਹੀਂ। प्ले करते हैं, पहले च की होया, दूजे च की होया, सारा मटीरियल आप किया सी ना, डेप्थ दिती सी। ठीक है। तीजे च की होया, आ देखो इतने लाइन नज़र आ रही है। ये पहला ऑपरेशन है, ये दूसरा ऑपरेशन है, ये तीसरा ऑपरेशन है, तो ये चौथा ऑपरेशन है। तो ये टोटल टाइम आ रहा है चारों का। हाँ 1 मिनट पर 25 सेकंड। ठीक है ना। जब आप किसी एक नू वेरीफाई करते हैं तो एक का टाइम आता है। नहीं जी, आप जो पिछे आया पे यही कर देंगे तो सारे हाँ सारे हो जाएंगे। हाँ आ देखो ये इधर टाइम आ रहा है 11.92 सेकंड। ठीक नहीं। क्लियर है। ये साडी सारी सी कंटूर दी। ਇਹਦੀ ਗੱਲ ਕਰਨੀ ਆ ਜਿਹੜਾ 4 ਲੱਗੇ। हाँ हाँ ये टूल पाथ है। टूल पाथ ਇਹਨੂੰ ਕਰ ਦਾਂਗੇ ਤਾਂ ਸਾਰੇ ਦਿਖਾਊਗਾ। हाँ ठीक है ना। तो एक चीज़ होर रह गई, हुणे ये सिर्फ सिंगल पॉकेट सीगी। जे मेरे को 2 पॉकेटां होण, ठीक है, तो आप नैक्सट एग्जाम्पल बनाने हैं, ਉਹਦੇ ਵਿੱਚ 2 ਪੋਕਟਾਂ ਬਣਾਵਾਂਗੇ। ਉਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਆਪਾਂ ਦੇਖਣਾ ਹੈ ਡੈਪਥ ਕੱਟ ਤੇ ਲੈਵਲ ਕੱਟ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਫਰਕ ਹੈ। ਪੈਰਾਮੀਟਰ ਦਾ ਆਪਸ਼ਨ ਆ ਰਹੀ ਹੈ ਨਾ ਸਾਡੇ ਕੋਲ। ਹਾਂਜੀ। ਇੱਥੇ ਬਾਈ ਕੰਟੂਰ ਬਾਈ ਡੈਪਥ। ਠੀਕ ਹੈ। ਇਹਨੂੰ ਦੇਖਣ ਵਾਸਤੇ ਮੈਨੂੰ 2 ਪ੍ਰੋਫਾਈਲਾਂ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਬਣਾਉਣੀਆਂ ਪੈਣੀਆਂ। ਉਹਦੀ ਐਗਜ਼ਾਮਪਲ ਅਲੱਗ ਬਣਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਫਿਰ ਇਹਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ। ਇਹ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਿਆ।